श्रीविष्णु षट्पदी। अविनयमपनय विष्णो दमय मन शमय विषय मृगतृष्णा भूतदयां विस्तारय तारय संसारसागरतः दिव्यधुनीमकरन्दे परिमल परिभोग सचिदानन्दे श्रीपति पदारविन्दे भवभयखेदचिदे वन्दे सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं नमामकेनस्त्वम् सामुद्रो हि तरङ्गः क्वचन समुद्रो न तारङ्गः उद्धृतनगनगभिदनुज दनुजकुलामित्र मित्र शशि दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवति रस्कारः मत्स्यादिभिरवतारैः अवतारवतावता सदा वसुधा परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोऽहम् दामोदर गुणमन्दिर सुन्दर वदनारविन्द गोविन्द भवजलधिमतनमुन्दर परमं दरमपनय त्वं मे नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु। इति श्रीमच्छङ्कराचार्य विरचितं विष्णु षट्पदी स्तोत्रं सम्पूर्णम्।